हेलो गाइस, तव्हां ॾिसी रहिया आहियो प्रेम पारक यूट्यूब चैनल। ऐं या प्रेम अॼु असां पढ़ंदासीं WH वर्ड्स, WH फैमिली। उन में असां अॼु पढ़ंदासीं हूज़। दोस्तों, फर्स्ट कोर्स में असां तव्हांखे WHO कहिड़ा आहिनि उहो पढ़ाई चुका आहियूं ऐं उनजो ठाहिण जे लाइ कहिड़ा तरीक़ेकार यूज़ कया आहिनि उहो तव्हांखे फर्स्ट कोर्स में पढ़ाई चुको आहियां। उहो आउं तव्हांखे लिंक में ॾेई छॾींदुसि, उनखे तव्हां ॾिसी करे उहो तव्हां ॾिसी सघो था, पढ़ी सघो था। WHO स्क्रीन ते तव्हां ॾेखारे थो सघां उहो कहिड़ा कहिड़ा आहिनि उहो तव्हां ॾिसी सघो था। ऐं ॿी हिकिड़ी हुन सां गॾु आहे जेको असां उनखे चेंज करण जे लाइ, WH खे चेंज करण जे लाइ, असां हूज़ खे चेंज करण लाइ ॿियो जेको हिते असां मेन पॉइंट हूंदो आहे, जीअं आई खे चेंज कंदा आहियूं यू खे चेंज कंदा आहियूं आई में, ऐं माए खे चेंज कंदा आहियूं यूअर खे चेंज कंदा आहियूं माए में, ऐं माइन खे चेंज कंदा आहियूं यूअर्स खे चेंज कंदा आहियूं माइन में, मी खे चेंज कंदा आहियूं यू खे चेंज कंदा आहियूं मी में। इहो कानून लागू सभिनी ते थिए थो। जेके WHO वर्ड्स आहिनि उन में उहो कानून लागू थिए थो, उहो तव्हांखे यादि करिणो आहे। दोस्तों, असां हिकिड़ी ॿी अहम जेका ॻाल्हि आहे उहो तव्हां पढ़ंदा हिन में, उहा ख़ासि अहम ॻाल्हि इहा आहे त असां पॉसेसिव केस जेके आहिनि असां वटि उहे कहिड़ा कहिड़ा आहिनि उनखे असां रिमूव करे उन जाइ ते असां हूज़ खे इस्तेमालु कंदा आहियूं। उहो तव्हांखे लाज़मी यादि रखिणो आहे त उहे पॉसेसिव केस आहिनि कहिड़ा, उहो तव्हांखे यादि करणा आहिनि। जॾहिं बि तव्हां क्वेश्चन ठाहींदा आहियो, WH वर्ड खे यूज़ कंदा आहियो, त तव्हांखे इहो यादि रखणु घुरिजे त हूज़ पॉसेसिव जेके केस आहिनि उहे कहिड़ा आहिनि, उनखे रिमूव करे उन जाइ ते हूज़ या WHO हूज़ वर्ड यूज़ थींदो। उहो कहिड़ा आहिनि उहो अचो ॾिसूं, तव्हांखे स्क्रीन ते बि ॾियां थो ऐं तव्हांखे ॿुधाईंदो वञां थो। माए, अवर्स, यूअर, हिज, हर, दियर, द, ETC इहे असांजा आहिनि पॉसेसिव केस जंहिंखे असां रिमूव करे उन जाइ ते असां यूज़ कंदा आहियूं हूज़। दोस्तों, अच्छा, हिनखे यूज़ कंदे उनखे क्वेश्चन ठाहिण लाइ तव्हांखे दोस्तों ॿुधाईंदो हलां। जो हिकिड़ो एग्ज़ाम्पल ॿुधायां थो जंहिं मां तव्हां क्लियर थींदा। दोस्तों, जेकॾहिं तव्हां मूंसां आख़िर ताईं गॾु रहिजो त तव्हांखे हीउ सॼो क्लियर थींदो। तव्हांखे रटाफिकेशन करण जी ज़रूरत कोन्हे। तव्हांखे हीउ ॿिनि जुमलनि में जेकॾहिं तव्हां सम्झी वियो त तव्हां जेके बि WHO हूज़ जेको वर्ड आहे, जेको क्वेश्चन ठाहे थो, उहो तव्हां ईज़ी तरीक़े, आसान तरीक़े सां तव्हां उनखे सिखी सघो था ऐं सम्झी सघो था। दोस्तों, जेकॾहिं तव्हांखे ज़हन में इहा ॻाल्हि विहारे छॾियो त तव्हांखे रटाफिकेशन करण जी ज़रूरत कोन्हे। हिन ॿिनि जुमलनि मां सम्झी विया त तव्हांखे कंप्लीटली जेके आहे WHO जा हूज़ वर्ड जेको आहे उनखे तव्हां क्वेश्चन तौर ते कीअं इस्तेमालु करे सघो था। अचो तो दोस्तों पॉइंट ते अचूं। एग्ज़ाम्पल हिकिड़ो वठूं था, दे लाइक आवर हाउस। इहो जेको आहे पास्ट जो सेंटेंस आहे जंहिंखे असां यूज़ कयो आहे। अच्छा, उनखे असां क्वेश्चन में कीअं बदिली कंदासीं, कीअं चेंज कंदासीं, उहो दोस्तों तव्हांखे ॾेखारींदो हलां। दोस्तों, तव्हांखे मूं ॿुधायो त प्रोसेस केस जेके आहिनि उन्हनि खे असां रिमूव करे उते हूज़ इस्तेमालु कंदासीं। असां वटि हिते प्रोसेस केस जेको आहे अवर्स आहे। अवर्स जेको आहे उहो प्रोसेस केस आहे, उनखे रिमूव करे उन जाइ ते असां हूज़ खे इस्तेमालु कंदासीं ऐं उन सां गॾु हाउस खे अटैच करे छॾींदासीं त थींदो हूज़ हाउस। ऐं दोस्तों, ॿी हिते हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे यादि रखणी आहे, जॾहिं बि असां पास्ट सिंपल टेंस हो, पास्ट इंडेफिनिट टेंस जेको हो, उनखे असां जॾहिं क्वेश्चन में इंट्रागेटिव सेंस में बदिली कयो त उहो मूं तव्हांखे टेंस पढ़ाई चुको आहियां। उहो बि लिंक में ॾेई छॾींदुसि, जेकॾहिं तव्हां पढ़णु चाहियो त उहो पढ़ी सघो था। जॾहिं बि असां पास्ट टेंस इंडेफिनिट टेंस खे चेंज कंदा आहियूं त डिड खे जुमिले खां सब्जेक्ट खां पहिरियां रखंदा आहियूं त इंट्रागेटिव जेको सवालिया जुमिला आहे उहो ठही वेंदो। त हिते बि इहो कानून लागू कयो आहे असां हिते त हूज़ हाउस डिड द लाइक, whose house did the like, ऐं लास्ट में क्वेश्चन मार्क्स। इहो असांजो सवालिया जुमिलो ठही वियो। दोस्तों, असां हिकिड़ो ॿियो एग्ज़ाम्पल वठूं था त उहो आहे आई शैल बाय योर मोबाइल्स। इहो आहे असां वटि फ्यूचर जो जुमिलो आहे। उनखे असां सवालिया में कीअं चेंज कंदासीं। दोस्तों, अचो इनखे असां गौर सां सम्झूं, ॾिसूं ताकी तव्हांखे आसानी तरीक़े सां रटाफिकेशन करण जी ज़रूरत कोन्हे, ईज़ी तरीक़े सां तव्हां यादि थी वेंदो। दोस्तों, हिते यूअर्स जेको आहे प्रोसेस केस आहे, उनखे असां रिमूव कंदासीं, उते आणंदासीं हूज़, ऐं जेको मोबाइल आहे उनखे अटैच करे छॾंदासीं हूज़ सां गॾु। हाणे हिते थींदो हूज़ मोबाइल।
ऐं जॾहिं बि असां सवालिया इंट्रागेटिव सेंटेंस ठाहींदा आहियूं या सवालिया जुमिलो ठाहींदा आहियूं त छा कंदा आहियूं हेल्पिंग वर्ब के जुमिले खां अॻियां रखंदासीं। त असां हिते विल जेको आहे उहो जुमिले जे अॻियां रखंदासीं। इहो साॻियो हिते कानून लागू थींदो। हाणे हिते थींदो हुज़ मोबाइल विल, शल जी जाइ ते विल ईंदो छो त आई यू में शल इस्तेमालु थींदो, बाक़ी ॿियनि सभिनी में विल इस्तेमालु थिए थो। त हिते थींदो हुज़ मोबाइल विल। अच्छा, आई खे असां कन्वर्ट कंदासीं यू में। इहो तव्हांखे आउं ॿुधाए चुको आहियां त आई खे असां चेंज कंदा आहियूं यू में, यू खे चेंज कंदा आहियूं आई में। इहो कानून लागू थींदो, इहो तव्हांखे ऑलरेडी पढ़ाई चुको आहियां। आई खे चेंज कंदासीं यू ते। हिते थींदो हुज़ मोबाइल विल यू बाय, ऐं लास्ट में क्वेश्चन मार्क्स। दोस्तों इन मां तव्हांखे ॾिसो क्लियर थींदो कि ॿई जुमिला जेकॾहिं तव्हां चङी तरह सम्झी विया हो त तव्हांखे रेक्टिफिकेशन करण जी ज़रूरत कोन्हे। प्रैक्टिकली तव्हां ॿ टे चकर इनखे तव्हां प्रैक्टिकल करे पंहिंजे कॉपी ते लिखी करे प्रैक्टिकल कंदा त तव्हांखे आसानी तरीक़े सां हुज़ यूज़ करणु अची वेंदो। दोस्तों जेकॾहिं मुंहिंजो वीडियो तव्हांखे पसंदि आयो हुजे ऐं जेकॾहिं तव्हांखे रियली जेकॾहिं का शइ सिखण लाइ मिली हुजे त मुंहिंजे हिन चैनल खे लाइक कंदा, शेयर कंदा, सब्सक्राइब कंदा ऐं बेल जे बटन ते प्रेस लाज़मी कंदा ताकि ॿियनि दोस्तनि खे इहो वीडियो मिलंदो रहे। तव्हांखे बि नवां वीडियो जेके आऊं रखंदो आहियां एजुकेशन जा उहे तव्हांखे मिलंदा रहनि।